बहुत बहुत धन्यवाद सर। हम चाहम हमरा बीच पूर्व मुखिया जी, पूरा नाम ना जाने थे, पासवान जी, हाँ रामबचन पासवान जी, चंद शब्द समय के देखते हुए। सबसे पहले हम अपने किंजर पंचायत में हमारे गांव में घर में आए हैं। मगही चौपाल, और इस पर बहुत खुशी हियै। हम बोलल चाहै थियै, अपने लोग बोलवाइए दिलियै। चूँकि बोलऽ हलियै बचपन में, कहाँ जाए थे रे, का खैले हैं आज रे, तो कुछ कुछ ऐसा भाषा हमनी के बहुत पहले से बाप दादा है ना, छरदादा सब बोलऽ हलथिन, आ वही में हमनी पलऽ हलियै, पोसा हलियै, पढ़े जा हलियै हैं और बोलऽ हलियै। जैसे ही हियाँ मगही चौपाल लगलै तो हमरा केदार सर जी जो ज्ञान विहार के प्रिंसिपल हथिन, वो जगलथिन। हम सुतल हलियै तो वही जगलथिन, कहाँ है, जल्दी आब, मगही चौपाल यहाँ लगल है। तो हम वही चलते हम दौड़ल कहली कि आ गेली सर, बस आ गेलियै। तो हम आ गेली और बहुत गौरवान्वित होली कि अपने लोग के देख लिए, फिर हेडमास्टर साहब के देख लिए। तो हमरा लगलै कि बहुत अच्छा कार्यक्रम भी होइत है आ बड़ा अच्छा होइत है भी। एक बात ऐसा अलग है कि अपने लोग मिल के ऐसा पिलर गाड़ दिली है कि पूरे जहान में ही फैलते आ ई पिलर के हिलावे वाला कोई ना मिलते। मगही जो है हम लोग के भुलायल हलियै, आ फिर से जगावे के जरूरत है। हमनी के जाग जेबै आ जागिए जेबै, अपने के प्रयास है तो हमनी जाग ही जेबै। आ हमहूँ वही में हम जुड़ल चाहै छियै। अपने लोग चाहबै, अब जोड़ देबै तो हमहूँ अपने के कदम में मिला के यहाँ से दिल्ली से बिहार से जहाँ कहबै वहाँ चले ला फिर हम तैयार हो जेबै। ई लेल कि हमरो बहुत उत्कंठा है कि जीवन में जी के हम का करबै जब मगहिए न रहते। हम अपना जीवन को इसलिए समर्पित करना चाहते हैं कि बिहान हमरो ऐसने जो है से पुरुषार्थ करेला मिल जाए कि हमरो कार्यक्रम में ऐसा पद मिल जतै। तो हम कुछ करके जबै तभी न मिलतै। हमनी करबे न करबै तो जो छोटे छोटे लैकबन है, हमर मैया है, बहिनी है, मैया है, तो उ कहते कि कौची कर रहल है, तो खाली तो ऐसे ही कि इधर उधर कुर्ता पैजामा पहन के घूम हलै। तो कम से कम अपने लोग जगावे अली है और यहाँ हमनी के किंजर के इतना बढ़िया बखान कर लिए कि उ वाला तो हमनी जानबे न कर रहलियै, उ वाला हमने जानबे न कर रहलियै कि किंजर के इतिहास का है। तो आज जान लिए और फिर अपने जनेबे करबै, अब जानिए गेलिए। तो एकर रास्ता पर हम चले के कोशिश करबै आ जितना भरसक याद हमरा है अपने जो है करके जाए थियै। ई तारीख हम न भूलबै, ई तारीख अपने के न हम भूलबै। जहिना अपने पद यात्रा कर ली हल, उस पद यात्रा में अपने जहाँ रुकली हल वहाँ हमरा याद है, हम बड़ा गौरवान्वित हलियै कि रुकली हल, हमहूँ ओमे दौड़ के जाके शामिल हो गेली हल। भले अपने लोग न जान लिए लेकिन हम शामिल हलियै और आज भी हम शामिल ई केदार जी सर जी के चलते हम ही हो गेलियै तो बढ़िया लगलै। और आगे वाला दिन में हम यही अब निहोरा करी थी अपने लोग से कि हमरा कभी न छोड़बै, हम प्रार्थना करी थी। चूँकि हमरो उत्कंठा है कि हम कुछ कर गुजारिए, जहाँ तक बनतै हम न छोड़बै आ न कर न कोशिश करबै कि जहाँ अपने बोलेबै तो हम आवे के कोशिश करबै। बहुत बहुत धन्यवाद।